हिन ॻोठ में ॿ बतकूं ऐं हिकिड़ी कुमी रहंदी आहे। तलाउ में गॾु रहण सां हिननि जी सुठी दोस्ती थी वई पाण में। ही पाण में ॾाढी सुठी ज़िंदगी गुज़ारींदा हुआ टई गॾु। हिकिड़े दफ़े सीउ ख़तमु थियण खां पोइ गर्मी वधण लॻी। गर्मी बि ॾाढी अची वई, उस तिखी, जंहिंजे करे तलाउ जो पाणी सुकण लॻो। टई परेशान थी विया। पाण में सलाह कयूं त हाणे असांजो छा थींदो, तलाउ सुकंदो थो वञे। हिकिड़ी बतक सोचियो, जेका होशियारु हुई, त कुझु न कुझु करिणो पवंदो, न त इहे कुमी त हिते मरी वेंदी हली। हिन सोचियो त असांखे जल्द जल्द ॿिए तलाउ ॾे वञिणो पवंदो। इहो ॿुधी कुमीअ चयो त हाणे तव्हां वेंदव हलिया, मां कीअं ईंदुसि। हिकिड़ी बतक हिन खे चयो